के बाद जब भी कोनो बच्चा रोवेला तब ओकर माँ ओकरा से ई कहेली, बेटा चुप हो जो ना तो ऊ चुड़ैल आ जाई। ई कहानी सिर्फ एगो कहानी ना हा, बल्कि एगो माँ और ओकर बच्चे की ऊ दर्दनाक कहानी हा, जौन आज मरला के बाद भी अपना बच्चन के तलाश में भटकेली। एक तो ऐसे ही जंगल से घिरल सन्नाटा से पसरल एगो सुनसान गांव हा। ए गांव के इतिहास बतावेला कि कोनो चुड़ैल गांव वालन के कारण अपना जुड़वा बच्चन के खो देहलस। मिथुन, तोहार बहुत भाव बढ़ गइल बा। इतना सुंदर तू जुड़वा बच्चा भइल बा और अब तक दावत भी ना देहला। अरे हाँ बाबा, दावत का पूरा भंडारा करब, लेकिन अब तक बच्चा दुनिया में आयल ही बाड़े। जरा सांस तली, बहुत जल्द तू सबके अपना घर दावत पे बुलाई। अरे मिथुन, ये सब तो ठीक है, लेकिन हमार दोस्त एक बात के खास ख्याल रखी है, चाहे कुछ भी हो जाओ, अपना बच्चन के खुद से या अपना पत्नी से दूर रख के कबो भी मत सुती है। तोहरा एक गांव के वो चुड़ैल के किस्सा तो मालूम ही बा ना। आखिर तू भी ना हमेशा पनौती मारत रहेला, कभी तो शुभ बोला। और वैसे भी ये चुड़ैल उड़ैल गांव वालन के दिमाग के बीमारी हा, ऐसा कुछ ना हो खेला। मिथुन अखिल के बात के एकदम से नकार देहलस और वहीजा से अपने घर चल गई। ओही रात मिथुन अपना पत्नी रूपा के साथे अपना बेड में सुतत रहे। वही ओकर दोनों जुड़वा बच्चा बेबी बकेट में लिविंग रूम में रहले। ओ रात रूपा के पहले अपना बेडरूम में कौनो अजनबी के होके के एहसास भइल और फिर ओकरा अपना लिविंग रूम में कुछ अजीब सा होखत महसूस भइल, जैसे कुर्सी के अपने आप खिसकल और रूम के लाइट्स ऑन ऑफ हो। वो रात के रूपा नजरअंदाज कर देलस। अगला सुबह जब वो अपना बच्चन के पालकी में झकलस त ओकर एगो तेज चीख निकलल। हे भगवान, हमार बच्चा लोग कहाँ गेले? रूपा के चीख सुन के मिथुन समेत ओकर पड़ोसी भी वहीजा पहुंच गए। अरे रूपा, सुबह सुबह इतना तेज काहे चिल्लाताड़ू? हमार बच्चा लोग पालना में नहीं खे, क्यों हमार बच्चा लोग के ले आवा? पता ना कि एकर दुश्मनी रहे हमार नन्हा मासूम बच्चा लोगन के साथ। हे भगवान, हम तो लूट गई नी। रूपा बहुत जोर जोर से रोए लागल। तब बे वहीजा मौजूद सारा पड़ोसी अपना राय देहब शुरू कर देले। ई कान जरूर चुड़ैल के बा, ई जरूर वही कैले होखी। तू लोगन के तनी भी अकल नहीं खे? इतना छोट मासूम बच्चा लोगन के खुद से अलग ना कइल जाला। ऊ चुड़ैल के मौका मिल गइल अपन शिकार करे के, ले गइली ना बच्चा लोग के। आप चुप करी तो ज्यादा अच्छा होखी। हम बहनों का रहल बानी, ई चुड़ैल के काम नहीं खे। जरूर कौनो गांव वाला ही कौनो दुश्मनी के चलत हमार बच्चा के अगवा कर लेले बा। अरे ना मिथुन, तू समझत नहीं खा। ई काम गांव वालन के हो ही ना सकेला। वैसे भी कौनो पहला बार ना भइल बा गांव में से कौनो बच्चा गायब हो गइल होखे। हे भगवान, हम तो लूट गई नी, बर्बाद हो गई नी हमार बच्चा लोग। कल मोहित पता ना हमार बच्चा लोग के साथ का करी। क्यों हमार बच्चा हमरा के वापस ला दो। रूपा और मिथुन दोनों अपना कल के भयल जुड़वा बच्चा के खो जाए के गम से पूरा तरह हताश रहले। वो दोनों के बिल्कुल समझ ना आवत रहे कि उनकर बच्चा उनकरा दोबारा वापस मिली या शायद मिली ही ना। रूपा और मिथुन के गांव वालन एगो तांत्रिक के पास जाए के सलाह देवेले। बतावेले कि वो तांत्रिक के पास बहुत सारी काली शक्ति बाड़ी, जेकर जरिए वो ई बात के दावा कर सकेला कि खोइल बच्चा ए वक्त कौन हालत में बा। ठीक उहे शाम ऊ दोनों गांव से सटल एगो जंगल में तप कर रहल एक तांत्रिक के पास पहुंचले और उनकर साथ भइल हादसा पूरा विस्तार में बतावेले।
तू लोग परेशान मत होखा, बस तू लोगन के जैसा कहा तानी वैसन करत जा। तांत्रिक उ दोनों के हाथ में खोपड़ी देवेला और उनकरा 10 मीटर के दूरी पे दक्षिण दिशा में बैठ के आंख बंद करे के कहेला। वो दोनों तांत्रिक के कहे मुताबिक बिल्कुल वैसा ही करेले। रूपा, तोहरा जब अपना गोद भारी लगे तब तुरंत अपना हाथ में रखल वो खोपड़ी के फेंक दिया। और मिथुन, तोहरा तब तक अपन आंख ना खोले के बा जब तक तोहरा से आंख खोले के कहल न जाओ। रूपा अपन आंख बंद करके चुपचाप बैठल रहली। वहीजा तांत्रिक लगातार अपना मंत्र के उच्चारण करत रहल कि तब्बे रूपा के एहसास होखे लागेला कि जैसे ओकर गोद में वजन पड़ रहा होखे। रूपा तुरंत ही खोपड़ी के जमीन पर फेंक देवेली और अपन आंख खोलेली। ओकरा अपन गोद खाली दिखेली। वो तुरंत वो तांत्रिक के तरफ देखेली। ओकर ता होश उड़ जाला। रूपा देखेली वो तांत्रिक और मिथुन एक दूसरे के आमने सामने बैठल बाड़े, जहां मिथुन जोर जोर से हिल रहल बा और वो तांत्रिक मिथुन के माथा पर खून के तिलक लगा रहल बा। रूपा तांत्रिक से पूछेली कि ई सब का चल रहल बा। तांत्रिक ओकरा चुप रहे के इशारा करेला और शांति से बैठे रहे के कहेला। तब्बे अचानक मिथुन के अंदर कोनो औरत के आत्मा आ जाली और फिर मिथुन बोलक शुरू करेला। ए जुड़वा बच्चा हमार बाड़े। ई उहे बच्चा बाड़े जकरा के हम सालन से ई गांव में ढूंढत रहनी। लेकिन तू इतना यकीन के साथ ई कैसे कह सकेलू कि बच्चा तोहार ही बा, जबकि गांव के अनेक बच्चन के तू अगवा करके मार देले बाड़ू। हाँ, ई सच है। हम बच्चन के अगवा करे नी ताकि हम परख सकी कि का वो हमार औलाद बाड़े, और जब हमरा पता चलेला कि वो हमार औलाद ना बाड़ी तब हम क्रोध में आकर उनकरा के मार देवे नी। लेकिन ए बेर ये हमार ही औलाद बाड़ी और हम इनकरा के मारब ना, बल्कि इनकरा अपना साथ लेके ई गांव से दूर चल जाइब। तोहरा कैसे पता चलल तोहरे बच्चा बाड़े? इनकर पुनर्जन्म भइल बा। अब इनकर मिलला के बाद तू गांव छोड़कर काहे चल जाइबू? हमार जुड़वा बच्चा के गुमशुदा होखला के बाद हम पागल सी हो गए रहनी। हम गांव वालन से बदला लेवे के ठन्नी। यही बीच घोर तब से हमरा के वरदान मिललस कि हमार बच्चन के जब भी पुनर्जन्म होखी उनकर खून काला होखी और ई एगो संकेत होखी कि ऊ हमार संतान बाड़ी। लेकिन एकर शर्त ई रहल कि हम ऊ बच्चन के उनकर जन्मदिन से 2 साल के होखे तक हम ही छू सकेनी। एकर बाद हमार ऊपर कौनो वश न होखी। यही वजह से जब भी गांव में केहू के भी घर बच्चा होखेला ता हम ओकर घर के बाहर भटकती और इंतजार करती कब वो बच्चा उनसे दूर होखे, और जैसे ही वो बच्चा कुछ समय के खातिर अकेला बिछड़त हम उनकरा के गायब कर देती। अब जब हमके हमार दोनों जुड़वा बच्चा मिल गइल बाड़े ता अब हमार जाए के समय हो गइल बा। वरदान के मुताबिक हम ई गांव में तब तक ही रह सकत रहनी जब तक हमार बच्चा हमरा के ना मिल जाई। अब हमार ममता के प्यास बुझ चुकल बा ता अब हम जा सकेनी। इतना कहत ही मिथुन के अंदर से एगो तेज हवा बाहर की तरफ निकलेली और मिथुन बेहोश होके जमीन पर गिर जाला। वहां रूपा भी ई सब देख के बहुत रोवे लगेली और एकर साथ ही वहीजा कुछ गांव वाले भी पहुंच जाले और रूपा के संभाले ले। ई किस्सा के बाद से ओ चुड़ैल गांव में या कहीं भी गांव वालन के ना दिखाई देलस। शायद ओकरा ओकर संतान मिल गइल बाड़ी। यही वजह से ओकर ममता और ओकर गुस्सा दोनों ठंडा हो गइल बा। लेकिन आज भी जब वो गांव में बच्चा रोवेला तो ओकर माँ यही कहेली, चुप हो जो वरना वो आ जाई। अरे गांव वालन,
का तू लोगन के ऊ माया के खौफ नहीं खे? आज अमावस्या हा, तू जरूर निकली। अरे ओ काशी, काहे इतना परेशान हो रहल बड़ा? कौनो आफत आए वाला बा का? अरे थोड़ा धीरज रखा सरकार। का तू लोग भूल गईला 1 साल पहले ई गांव में का कुछ घटल रहे? का तू सब में वो घटना के जरा भी खौफ नहीं खे? अरे मालिक, काहे आप दुखती रक्त पर हाथ रख रहल बड़ा? जौन बीत गईल ओके याद करके का मतलब बा? तू सब लोगन के दिमाग खराब हो गईल बा। तू लोगन जौन ओकरा साथ कैले बड़ा ऊ ओकर बदला लेवे जरूर आई। ओह अच्छा, त तू डायन के बात कर रहल बड़ा, जेके गांव वालन पीपल के झाड़ पे लटका के जला देले रहले। हाँ विनोद बाबू, तू एकदम ठीक पकड़ला, हम वही के बात कर रहल बानी। लेकिन आज अचानक 1 साल बाद तू ऊ बीतल बात के जिक्र काहे कर रहल बड़ा? ऊ डायन के कहानी तो वही जे खत्म हो गई जब गांव वाले ओकरा के जला देले रहले। लेकिन का तोहरा एकरा बात के ऊ भयानक वाक्य याद नहीं खे कि जब ऊ डायन इस श्राप देत देत कहले रहल कि ऊ एक दिन जरूर आई। इससे भी ज्यादा डरावनी बात ता ई हा कि जौन लोगन ऊ दिन ऊ डायन के जलत देख लेले रहले ऊ फिर दोबारा कब्बो भी अपन खुलल आँख से देखे लायक ना बचले। ऊ डायन के मौत देखे वाले हर शख्स के आंखन के रोशनी चल गईल। अरे बाबा, लेकिन ऊ बातन के आज 1 साल बाद दोबारा दोहरावे के का जरूरत पड़ गल रहे? हम तू सबके और गांव वालन के ऊ वाक्या दोबारा याद दिला रहल बानी, काहे कि ऊ डायन के दिखल ई गांव में फिर से शुरू हो चुकल बा। परसों रात बद्री के घर से ओकर 9 महीने के बच्चा गायब हो गल रहे और पिछला रात कोई उहे बच्चा के बद्री के छत पे छोड़ के चल गए रहे। जांचे में पता चलल कि ऊ बच्चा तो मर चुकल रहे और ओकर पूरे जिस्म में खून के एक कतरा भी मौजूद ना रहे। अरे तू कहल का चाहत रहा काशी? का तू एकर इशारा उहे डायन के तरफ तो ना कर रहल बड़ा? हम बिल्कुल उहे इशारा कर रहल बानी, काहे कि पिछला 2-3 हफ्ता से छोट बच्चा फिर से गायब हो रहल बड़े। ऐसे में ऊ डायन पे शक कइल जा सकेला, लेकिन जब ऊ गांव वालन ऊ डायन के अस्तित्व ही खत्म कर देले तब फिर ऊ डायन दोबारा कैसे आ सकेली? प्रार्थना कर रहल बानी कि तोहार बात ही सच होखे, काहे कि अगर हमार मानल सच निकलल तभी बार गांव के केहू भी ना बचा सकेला। इतना कहत काशी अपने घर के तरफ लौट चला। उनकर दूसर साथी भी अपना अपना घर के तरफ लौट चले। पिछला 1 महीना में वो गांव से कई बच्चा गायब भइल बाड़े, जौने को भयंकर खतरा के संकेत था। काशी वो गांव के सबसे विद्वान शख्स रहल और वो जे भी कहत रहल उ 100% सच हो ही जात रहे। ई बेर ओकर पूरा शक वो डायन के तरफ ही रहल, जेकरा पिछला साल ई गांव वाले जलाकर मार देले रहल। पिछले साल भी वो डायन के अंदाजा सबसे पहले काशी के ही भइल रहे और ओकर साजिश के तहत ही वो गांव वालन वो कल के डायन के मार देले रहले, जे गांव के छोट बच्चा के अगवा क के उनकर खून से नहात और जवान मर्दन के अपना मुंह में फंसा के उनकर साथ संभोग करत और फिर उनकर ऐसन क के पूरा गांव के शमशान बना देवल चाहत रहे। लेकिन काशी गांव वालन के कल की और ओकर अड्डे के जानकारी देलस, जैसे तंत्र साधना में लीन होखत समय गांव वालन ओकरा पीपल के पेड़ से बांध के जला देले। इस साजिश में शामिल हर एक शख्स या तो पागल हो गए या रहस्यमय ढंग से, सिवाय एक काशी के छोड़ के। कल की डायन के एगो खास बात रहे कि वो पूरा साल में सिर्फ 3
महीना की खातिर ही अपना तय खाना से निकलत रहे और अपना शिकार के भी तलाश करत रहे। वो 3 महीना के दौर अब शुरू हो चुकल रहे। कई बार भी काशी के शक सही साबित होगी या कहानी ऐसे भी भयंकर रूप ले ई हमनी आगे जानल जाई। रात के करीब 12:30 बजत रहली। काशी कौनो गहरा सोच में खोवल अपन खटिया पर लेटल रहे। कौनो वजह से ओकरा नींद ना आवत रहे शायद। कोई ओकर घर के दरवाजा खटखटावेला और एकर साथ ही काशी के भी सोच के बाद यही जे टूट जाए। काशी अंदर से ही आवाज लगावेला, कौन है इस समय? जाने का आफत आ गईल। तब भी बाहर से एगो आवाज आवेला, अरे काशी भैया, अरे हम बानी, दूध वाला अजय। काशी के दिमाग वैसे ही सुन्न पड़ल रहे। वो बिना कुछ सोचे समझ ले दरवाजे की तरफ बढ़ल और दरवाजा खोलस। दरवाजा खुलने के साथ ही काशी पूरा सिर से पैर तक कांपे लागल और ओकर रोंगटा खड़ा हो गए। काशी हड़बड़ाइल और घबरात घबरात बोलस, तू कल की तू यही जा? हाँ, हम उहे बानी जे तू सोच रहल बाड़ा। हम कल की बानी और अपन मकसद पूरा करे आइल बानी। जे बीतल साल अधूरा रह गइल रहे और साथे साथ हमरा के अपन जुड़वा बहन के बदला भी त लेवे के बा। बहिन, एकर मतलब हमने जेकरा के कल की जान समझ के मरनी वो तू ना, तोहार हम शक्ल और लिबास में तोहार जुड़वा बहन रहे। हाँ, जेकरा के तू लोग कल की समझ के मरला वो हमार जुड़वा बहन रहली। तू निर्दयी लोग हमनी के कुटिया के पास पहुँच के हमनी के मार दे वाला बाड़ा। एकर अंदाजा हमनी के पहले ही हो गईल रहे। बाकी गांव के मूर्ख लोग ये बात से बिल्कुल बेखबर रहे कि हमार कौनो जुड़वा बहन भी बाड़ी और बस यही बात के पूरा फायदा हम और हमार बहन उठैनी। हमार बहन अब तक एगो ताकतवर डायन बन लेना रहली। ओही वजह से वो तोहनी लोगन के खातिर एकदम खतरा रहे। हम अपन बहन से वादा कैले रहनी ओकर मरे के बाद हम अपन काली विद्या के शक्ति से ओकरा के पुनर्जीवित कर देब। अफसोस हम ना कर पैनी और आज ठीक 1 साल बाद बरसात के पहला बूंद गिरत ही हम ही गांव में लौट आईनी और अगला 3 महीना में ये गांव के हम पूरा तरह से खंडहर बना देब। वो डायन के आप बेटी सुनला के बाद काशी अब धीरे धीरे पीछे हटे लागल और वो डायन ओके घूरत ओके तरफ बढ़त बोलस, अब जब तू हमार असलियत जान चुकल बाड़ा त तोहार जिंदा रहल हमार साजिश के खातिर खतरा बन सकेला। और वैसे भी बीतल साल तू ही गांव वालन के हमनी के खिलाफ उकसाइले रहला ना, और तोहार वजह से ही हम अपन बहन के खोई। हमरा के छोड़ दा, हम केहू के कुछ ना बताई। हम आज ही गांव छोड़ के चल जाए। तो हम तोहरा के कैसे छोड़ सकेनी? तोहार गांव छोड़े से हमरा के सुकून ना मिली, बल्कि तोहरा के दुनिया छोड़े के होई। काशी वो डायन से जिंदगी के भीख मांगे लागल, लेकिन वो डायन के इससे कौनो फर्क ना पड़े वाला रहे। वो तेजी से ओकर तरफ बढ़ल और एक झटके में अपन नुकीले नाखून से ओकर सीना के पार कर दिलस और ओकर जिस्म से ओकर दिल निकाल लेलस। अगली सुबह गांव वालन के ऊ पीपल के पेड़ पे काशी के लाश लटकल मिलल, ठीक उहे तरह जौन तरह गांव वालन
कल्कि की बहन के ऊ पेड़ पे लटकौले। इस दृश्य के खुलल आंख से देख पावल केहू के लिए भी आसान ना रहे, लेकिन काशी के मौत से गांव वालन के एक बड़ खतरा के संकेत मिल चुकल रहे। गांव वालन ई किस्सा पे तरह तरह के बात करे लगले। अरे किशन बाबू, काशी भाई के हालत के देख के ता हमके भरोसा ही ना हो रहल बा। अब हमने गांव वालन के भी बड़ा सावधानी से रहे के पड़ी, वरना ना जाने उ डायन के अगला शिकार के होई। ये घटना के बितले 10 दिन गुजर चुकल रहले और आज 11वीं रात रहे। गांव के सुनसान बस्ती में अचानक पायल के खनखन भइल, जैसे कुछ लोगन के नींद खुलल, लेकिन कुछ अभी भी गहरी नींद में सुतत रहले। जागल सारा लोग बिस्तर पकड़ के भगवान के नाम जपे लगले और वही जेकर घर के दरवाजा खुलल छूटल रहे, कल की वो घर में दाखिल होकर वही जब मौजूद सब लोगों की जान से मार दिया और फिर बड़ा सुकून से उनकर खून पिए लगा। अगला दिन गांव के खेत में दिन दहाड़े भयंकर आग लग गई, जैसे बहुत से किसान आत्महत्या कर ले। तक कुछ लोगन गांव छोड़े के फैसला कर ले। गांव वालन के पिए के पानी मिले वाला एकमात्र वो कुआं भी अंदर से जहरीला हो गई। पूरा गांव में मातम के माहौल छा गई। गर्भवती महिला के बच्चा पेट में ही मर गई। गांव वालन की दर्दनाक घटना के पूरा जिम्मेदार उहे डायन के ठहरौले और सब लोगन ई मान ले कि उनकर गांव के जरूर केहू के हाय लागल बा। यही सोच के एक सप्ताह में पूरा गांव खाली हो गई और आज एक खौफनाक किस्सा के 11 साल गुजरला के बाद भी अगर केहू भूलल भटकल गलती से भी वो गांव में जाए के हिमाकत करत, तब ओकरा गांव के प्रवेश के मोड़ पे काशी के आत्मा दिखाई दे जे उनकरा अंदर जाए से रोकेली। लेकिन जे काशी के बात के नजरअंदाज करके गांव के भीतर एक बार दाखिल हो जाला, वो कबो दोबारा लौट के ना आवेला और उहे गांव के भूतिया वातावरण में कहीं भटक के रह जाला। एक कहानी शहर के बाहर एगो घना जंगल के हा, जहां लोगन के कहा भा की 2 सिर वाली चुड़ैल दिखाई देवेली जौन लोगों के खून पियली। यही से लोग दिन में भी इस जंगल में जाए से डरेले। शुभम और मनदीप फिल्म देख के घर लौटत रहले। अरे आज तो मजा ही आ गईल, इतना दिनों के बाद पिक्चर देखनी। का यार का बोलेला? अरे हमरा डर लग रहल बा, अब जंगल के रास्ता चालू होखी। ओ 2 सिर वाली चुड़ैल ये जे जंगल में रहेली। तू पागल बड़ा का? चुड़ैल होबे ना करेली, और वो 2 सिर वाली चुड़ैल वो तो हो ही न सकेली। अरे यार तू ऐसा मत बोला, बस नीचे देखा और चलत रहा। अबे यार तू हमेशा छोट छोट बात पे डर जाला। सुन ला, अब भी यही बोलबा तू? अरे कोनो जानवर हो की तू ना, बहुत बड़ा वाला बेवकूफ बड़ा। शुभम निडर बन के चले लगेगा और मनदीप ओकर पीछे पीछे डरा सहमा चलत जात रहल। कुछ दूर जाए के बाद पेड़ जोर जोर से हिले लागल। अरे बिना हवा के ई पेड़ इतना काहे हिल रहल बा? शुभम बुरा तरह डर जाला, हाथ पैर कांपे लगेला। वो भागे के कोशिश करेला, भागत भागत गिर जाला। अबे का भइल? पेड़ के ऊपर देखा, पेड़ के ऊपर 2 सिर वाली चुड़ैल रहल। अच्छा हमरा के डरा रहल बड़ा?
चुपचाप चला, हम डरे वाला ना बनी। तबे झाड़ी में से एगो कुत्ता बाहर आवेला। कुत्ता जख्मी रहल। कुत्ता के देख के शुभम और डर गईल। ओकर माथा से पसीना टपके लागल। जरूर दूसर वाली चुड़ैल ही कुत्ता के कटले होकी। चुप करा, केहू जंगली जानवर होकी। छोड़ा, जल्दी निकल जाओ एहिजा से, जंगल बस खत्म होके वाला बा। दोनों जल्दी जल्दी चले लगेले। पेड़ भी जोर जोर से हिले लगेला। दोनों की नजर पेड़ के ऊपर बैठल दू सिर वाली चुड़ैल पे जाली। डर से दोनों भागे लगेले। चुड़ैल भी एक पेड़ से दूसर पेड़ पे छलांग मारेली। चुड़ैल पेड़ से नीचे आ जाली और अपना हाथ और पांव दोनों से भागे लगेली। भूत, अरे का हो रहल बा? भूत! दोनों दोस्त चिल्लात चिल्लात जंगल पार कर लेवेले और पीछे देखेले उनकरा दू सिर वाली चुड़ैल ना दिखाई देवेली। मरत मरत बचनी आज। जौन हादसा शुभम और मनदीप के साथ भइल वो जल्द ही आग के तरह पूरा शहर में फैल जाला। जिनकरा दू सिर वाली चुड़ैल पे यकीन तक न रहल, वो भी शाम होके के बाद जंगल के आसपास भी ना जाले। शहर में शंकर नाम के एगो अपाहिज लड़का रहत रहल। शंकर के दिन भर लोगन के खरी खोटी सुने के पड़त रहल। अरे कैसा अपाहिज बेटा पैदा कैले बाड़ू तू, ना कुछ कर पावेला, बस घर पे बैठल बैठल जानवर की तरह खात रहेला। ऐसन केहू बोलेला का अपन बेटा के? ना माँ, बोले दी, हम अपाहिज तो बानी ना। हाँ तू बाड़ा, कहीं जाके मर काहे ना जाला। भगवान करे वो दू सिर वाली चुड़ैल तोहरा के खा जाए, कम से कम ओकर तो पेट भरी। आप भी ना कुछो अनाप शनाप बोलल जाता नहीं। ओ रात शंकर घर से जंगल की तरफ चल जाला, जहां लोग दिन में भी चाय से डरे ले। दू सिर वाली चुड़ैल आवा, आके हमरा के खाला, हम यही जे बानी, खाला हमरा के। काफी समय हो गए पर फिर भी केहू ना आई। लागता कोनो दू सिर वाली चुड़ैल ना बा, लोग ऐसने डरेले। अगर होखत त अबही तक हम मर जाइत। तब बे जंगल से केहू के चले के आवाज आवेली। शंकर डर के पीछे घूमेला। के बा वहां? अंधेरा होके के वजह से शंकर के कुछो दिखाई ना देवेला, बस लाल आंखें दिखाई देवेली और वो आंख शंकर के पास आवत रहली हा। शंकर डर के मारे कांपे लगेला। जैसे ही वो आंख ओकर नजदीक आवेली, वो डर से नीचे गिर जाला। शंकर के सामने दू सिर वाली चुड़ैल खड़ी हो खेली। हमरा डरे के ना बा, हमारी दुनिया में का काम, हमरा के मर जाए के चाहिए। दू सिर वाली चुड़ैल हमरा के मार दा। दू सिर वाली चुड़ैल के आंख लाल हो जाली। ओकर दू सिर बहुत ही डरावना दिखाई देत रहले। ई देख के केहू के भी रूह तक कांप जाली। हम आज तक केहू के जान न लेनी त तहरा के काहे मारब? पर लोग कहेले दू सिर वाली चुड़ैल सबके खून पी जाली। खून ना पियनी, बस लोगन के डरावेनी। पर काहे? काहे कि हमरा अकेले रहे के बाद जंगल में शांति से। हम कबो केहू के जान न लेनी, तो तू काहे मरे चाहेला? बचपन से ही अपाहिज बानी, कौनो काम के नहीं खे, मार दा हमरा के।
हमहू 2 सिर के साथ पैदा भइल रहनी। लोग हमरा देवी के तरह पूजत रहले। जब 16 साल के भइनी तब एगो तांत्रिक हमार हरण कर लेलस और हमार बलि दे देलस अपन शक्ति बढ़ावे खातिर। ओ तांत्रिक के शक्ति त ना बढ़ल, बाकी हम ना मर सकनी ना जिंदा रहनी। हम ही जे रह गईनी इस जंगलन में। और आज 2 सिर वाली चुड़ैल के नाम से लोग जाने ले। उहे लोग पहले हमरा देवी के तरह पूजत रहले। आपके साथ बहुत बुरा भइल। आप बुरा ना बानी, हम इन लोगन के जरूर बताई। केहू यकीन ना करी, मरे के बाद लोग याद तक ना करेले। लोग मतलबी बाड़े और मतलबी ही रही हैं। हमार छोड़, तू अपन जिंदगी बना। तहरा पास लंबा जिंदगी बा दोस्त। हम जिए चाहत रहनी, वो तांत्रिक हमरा के जिए ना देलस। तहरा पास मौका बा, जीला अपन जिंदगी, जीला। चुड़ैल इतना बोल के गायब हो गई। 2 सिर वाली चुड़ैल की कहानी शंकर के मन के छू गई। वो ठान लेहलस कि वो जीवन के सतर्क बनाई और ई ख्याल के साथ वो जंगल से लौट गई। आज भी 2 सिर वाली चुड़ैल लोगन के डरावेली। उ ना चाहेली कि केहू भी ओकर जंगल में आवे।